दूसरा से। और वैसे भी यार, पढ़ाई लिखाई करना अच्छा बात है। पढ़ाई लिखाई के माध्यम से हमन बतात हन कि पढ़ाई भी करो, प्रेम प्रसंग भी करो और पढ़ाई भी करो। भाई, मोला यही काम आथे और मैं आखिरी दम तक यही काम करहूँ। ते कत्तो गाली बक, मोर बारे में कतका भी कुछ भी लिख, अगर बॉन्डिंग हुए, रोज रात को जब तक मोला गुड नाइट नहीं होता, तब तक नहीं सोऊंगा। सुबह गुड मॉर्निंग। आप सवाल का पूरा जवाब दो भाई। ये गलत बात है ताबिर भाई। वो डायरेक्टर का सोचत हे, वो का सोचत हे, वो का सोचत हे, ये कोई नहीं पता है। सुकवा हो, सुकवा। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो सुकवा फिल्म जोन हे, साल के पहली पिक्चर हे, 10 तारीख को आवत हे। और आज दीक्षा जायसवाल, मन कुरैशी बैठे हे, बिल्कुल जोरदार बातचीत चली। तो ताबिर भैया, जी, जी। हमन ट्रेलर देखे हन, हाँ। परेतिन पिक्चर ऐसे कुछ लगत हे। हाँ, हाँ, हाँ। का कहना चाहू? हाँ, जैसे कि हॉरर टाइप के हमला लगी थीम एकर, हालांकि मनोज भी कहते कि पिक्चर देखो तो डराओ नहीं, प्यार हो जाए भूत मन, जैसे ओकर कहना है, तो हमू मन मान लेबोन, लेकिन पिक्चर देखे के बाद। अब सीधा बातचीत करबोन कि एक रूमर फैले रहिसे मन भाई के, ये फिल्म बर पहले अमलेश नागेश ऑफर होवत रहिसे, अप्रोच करत रहिसे, 4-5 रोल बोलिस, होने की, पर दीपक के भी नंबर रहिसे, लेकिन तब तक आप जो है एमे आ गए हो, ये कुछ बारे में कुछ बोलना चाहोगे? हाँ, वो आप लिखे रहे हो, मन कुरैशी फील्डिंग कर ले। आज मौका है। भैया, मनोज वर्मा जी, सतीश भैया, प्रणव भैया, या और भी जेखर मन साथ मोर अच्छा ट्यूनिंग है, और वो इतना टॉप के डायरेक्टर मन फिल्म बनाए, तो मैं एक बार नहीं, मैं 10 बार फील्डिंग करे बर तैयार हूँ। बिल्कुल। और मैं खुद से अप्रोच करे हूँ मनोज भैया ला, मैं खुद फोन करे हूँ मनोज भैया ला, और मोला ये बात के बिल्कुल भी ना कोई थोड़ा सा भी मोला मलाल नहीं है। मैं चाहता हूँ कि हर अच्छा फिल्म जो बने, ओमे मैं रहूँ। वो कोन ले अप्रोच करथे, कोन ले, भाई, हर डायरेक्टर दूसरा दूसरा अप्रोच करथे। जो वो तो चाहिए ना भाई कि ओखर पास ओला अमलेश मिल जाए, ओला दीपक मिल जाए, ओला मन मिल जाए, ओला जो भी वो सब मिल जाए। जी, जी। कोई भी डायरेक्टर चाहिए, वो अपन चॉइस के हिसाब से वो अप्रोच करिस। मोर चॉइस मनोज वर्मा रहिस, तो मैं अपन चॉइस के हिसाब से मनोज वर्मा जी ला अप्रोच करे हूँ। बिल्कुल। और मोला ये बात, मैं आखिरी दम तक के, प्रणव भैया कभी भी पिक्चर बनाए, मैं ओला अप्रोच करूंगा। कोई पिक्चर मैं फोन करता हूँ, "अरे क्या भैया, अभी तो बनाए थे, ले ना बे।" ये वाले रहिथे, है ना? सतीश भैया कोई भी पिक्चर बनाए, मैं जाके वो, मैं तो, "अरे मैं करूंगा, करना है मेरे को पिक्चर।" वो आदमी भले मोला ना बोल दे, ओकर हिसाब से पिक्चर में नहीं रहूं, लेकिन मैं अप्रोच करता हूँ भाई, मोर कामेच हे यार, ये तो यार, है ना, मैं सेल्समैन हूँ, मैं सेल्समैन हूँ, और मोर तो कामेच हे भैया, अपन चीज ला, अपन आप ला बेचना या अपन मार्केट में बने रहना। चलो ठीक है। एमे कोई मलाल नहीं। ठीक, दीक्षा भी साथ में बैठे, हमन अलग से सोचे रहे बात करबो, लेकिन अब चूंकि फ्रेम में है। दीक्षा, आप बिल्कुल अभी 12वीं पास होके निकले हो अभी, है ना? आप में बचपना कहीं ना कहीं अभी भी है, हर आदमी के बीच बचपना जिंदा भी होना चाहिए। क्योंकि फिल्म में के परेतिन के जिक्र है, परेतिन के रोल है, आप बचपन में कभी कहीं परेतिन के बारे में सुने हो का? ऐसे तो नानी वानी गांव में जब हमन रहन तो बिल्कुल बहुत सारे गोठ ऐसे स्टोरी निकलथे कि परेतिन देखेन, ए धर लिस ओला, दबोच लिस, ऐसे ऐसे ओला गायब कर दिस, उड़ा दिस, ऐसे वाला। बाकी ये है कि ये फिल्म में मैं जतका जाने हों, जतका हमन लोग मन या स्टोरी सर से हमन नरेशन में बैठन ता, जतका ओमन बताए ता, ये पहला बार रहिसे मोर, ऐसे ता कभी भूत उत कभी मिले नहीं है मोला। मैं चाहत हूँ मिलही त बढ़िया, थोड़ा रील वील बनाबो साथ में कहिके। बाकी यही है कि मोला हावो कि नहीं हावो, वो तो नहीं पता है। ट्रेलर में जैसे आप मन देखे हो, मन खुद ही फिगर आउट करत रहते कि हावे कि नहीं हावे। दर्शक मन देखही फिल्म तभी समझही। बाकी काम करे में तो मोला बहुत ज़्यादा मजा आइस हे कि जैसे एक हीरो हीरोइन में शर्माथे, डांस करथे, रोथे, गाथे, ये वाला एक टिपिकल हीरोइन के वो हो जाथे। एमा मोला कुछ अलग करे के, कुछ एक्स्ट्रा करे के मौका मिले हे, तो ओकर बर मैं बहुत ज़्यादा खुश हूँ और मोला आशा है कि दर्शक मन ला पसंद आही। बिल्कुल। आप मन के जो एक हिसाब से केमिकल है, जो केमिकल लोचा कहना चाहिए, दो तीन फिल्म हो गई, वो तो हो ही गए मोर ख्याल से। एमसीबी, हाँ, तो कैसे अब कितना बॉन्डिंग में कितना मजबूती आया है दोनों के में, कितना हंसी मजाक सेट में होथे, पहले गंभीर रहत हो, फिर धीरे धीरे। इतना बॉन्डिंग है, रोज रात को जब तक मोला गुड नाइट नहीं होता, तब तक नहीं सोऊंगा। सुबह गुड मॉर्निंग बोलथे मोला, तब ओकर सुबह होथे, रात को गुड नाइट बोलथे, तब ओकर गुड नाइट होथे। सोच नहीं भैया, सोच नहीं हुआ। बोल गुड मॉर्निंग, गुड नाइट बोल करके एक मैसेज आथे, तब बोलता हूँ, ऐसे वाला है। इतना बॉन्डिंग है। अरे गजब। चंदू भाई, कुछ पूछना चाहो आप? बिल्कुल, तीन बार मतलब ऐसे हो गए कि बीए फाइनल भी कॉलेज रहिस हे, एमसीबी 2 भी कॉलेज रहिस हे, अभी भी कॉलेज के सीन दिखाए हे। कैसे, मतलब, अनुभव बताओ कि तीन-तीन बार, एक-एक बार, मतलब, एक ही सीन कॉलेज वाला आप मन करे हो, कैसे? ये बात तो है, जैसे अभी मैं 12वीं से निकले हूँ, मैं तो कॉलेज में गे भी नहीं हूँ। ये है कि मोस्टली काम में ही हमन बिजी रहिथन, तो ये रहिथे कि ज़्यादा जा नहीं पान या अटेंडेंस नहीं हो पाए। तो ये बात अच्छा है कि मैं कॉलेज के लाइफ जो होथे, जेन लाइफ में एक बार ही आथे, मैं कई बार जी सकत हूँ ऐसे कैरेक्टर। और एक झन जेन निकल चुके हे कॉलेज से, ओहू बार बार जियत हे, ओकरो बर बढ़िया हे। देखो, होथे का, देखो, ओमा हमार मन के का गलती, आप खुद सोचो, सीधी बात है। डायरेक्टर, अब वो डायरेक्टर का सोचत हे, वो का सोचत हे, वो का सोचत हे, एक कोई नहीं पता है। प्रणव भैया बीए फाइनल सोचिस, सतीश भैया छइयां भुइयां म कॉलेज भेजिस, तो मनोज भैया अपन फिल्म में कॉलेज, वो मन आपस में स्टोरी डिस्कस तो करे नहीं एक दूसरा से। और वैसे भी यार, पढ़ाई लिखाई करना अच्छा बात है। पढ़ाई लिखाई के माध्यम से हमन बतात हन कि पढ़ाई भी करो, प्रेम प्रसंग भी करो और पढ़ाई भी करो, एमे बुराई का है? सही है। अब कहानी अगर वहाँ से आगे बढ़थे तो ओमे दिक्कत का है, है ना? अच्छा, मन में एक चीज़ है कि आमतौर पे जब भी हम ग्रुप में कुछ लिखता है या फिल्म आपके बारे में कुछ लिखता है, आपके एक चीज़, आपके रिएक्शन कभी नहीं आया, लेकिन आज के दौर में कई ऐसे हीरो जो थोड़ा रिएक्ट करते हैं। रिएक्शन पर जब कोई क्रिटिक्स करते हैं आप, चाहे कोई सोशल मीडिया में कोई भी हो, और वहाँ पे आपके प्रतिक्रिया, ये सब चीज़ में का सोच के अपन जवाब देना चाहते हो या नहीं दो अभी भी? अरे, मोर स्वभाव थोड़ा ये चीज़ में शांत है और शायद मैं ये चीज़ में थोड़ा मैच्योर हो गया हूँ। मोला पता है कि आप रे बोलहू, मैं बे बोलहूँ, आप साले बोलहू, मैं वो आगे बढ़हूँ। और मोला लगता है कि कोई मतलब नहीं। अरे, आप लोग जो महसूस है, अगर आप वो लिख देव, तो मैं कौन होता हूँ आपके विचार ला बदलने वाला? और कितना आदमी के विचार ला बदलहू आप? कोई अगर कमेंट में आप ला गाली बक दिस, तो ठीक है, वो ओखर विचार है। मैं ओला जवाब दे के तुल भी काबर दो, और मतलब मैं कौन होता हूँ आपके जवाब ला सही करे वाले या आपके कोई सवाल ला सही करे, मैं कोई नहीं हूँ। तो मैं अपन काम में फोकस करत हूँ। देख भाई, मोला यही काम आथे और मैं आखिरी दम तक यही काम करहूँ। ते कत्तो गाली बक, मोर बारे में कतका भी कुछ भी लिख, अगर मोर काम चलत है तो मोर काम तो चलत है भाई। बिल्कुल। तो मैं शायद ये चीज़ में थोड़ा शांत हूँ, मैं ज़्यादा आप मन से वही सवाल है। जी। आप मन के का कहना है जो कमेंट जो आते? हर सिक्का के दो पहलू होथे। हमन कुछ भी करबो, कोई झन ला पसंद आही, कोई ला नहीं पसंद आए। ऐसे बात नहीं कि अब सब ला खुश करो या सब ला ना खुश करो, ऐसे बात। हमन अपन काम करत हन, अपन जी जान लगात हन, हमन अपन 100% देत हन। बस यही है कि अपन काम करत जाओ, सबके साथ बढ़िया से रहो। क्रिटिक्स तो हो ही होवत है, मतलब अच्छा बात है आपका, आप मन के नाम चलत है, थोड़ा बहुत न्यूज़ व्यूज़ बनत है, अतका लायक करत हो आप मन काम करके। बिल्कुल, बिल्कुल। बाकी अच्छा बुरा तो दोनों हमेशा चलत रही, जैसे मंथन करथन तो विष अमृत दोनों निकले है, वो हमेशा चलत रही। आप मन बस अपन से बढ़िया से रहो, ज़्यादा ऐसे। अच्छा दीक्षा, आपके बारे में एक चीज़ है कि आप जो भी फैसला लेते हो, आप मम्मी के कहे के हिसाब से लेते हो, तो ये वाकई में सही है कि आप भी खुद के भी कोई फैसला रहते हैं फिल्म लाइन में, कुछ भी करना है नहीं करना? जैसे मैं फिल्म लाइन में आए रहे हूँ, तब तो मोर एज अउ कम रहिस हे, 4-5 साल हो गए मोला, अभी 18 कंप्लीट होए। मतलब बिल्कुल मम्मी पापा के तो साया रहिस ही। चाहथे कि अगर ये फिल्म लाइन में आथे कि ओकर रुचि है तो बिल्कुल काम करे बर देथे। वो मोर बर सौभाग्य के बात है कि इतना सपोर्ट करत आथे, अपन चीज़ ला सैक्रिफाइस करके मोर पीछे अपन जी जान लगा देथे। और ये है कि अब धीरे धीरे महूँ, पहले कुछू नहीं जानत रहे हूँ, ऐसे तो है, लइका है, काम करे के शौक है, एती ओती के ज़्यादा वो जाने नहीं, ना इंडस्ट्री के बारे में जाने, ना लोग मन के बारे में जाने, कैसे स्पीच देना है ये वो कुछ नहीं जाने। ऐसे बारे धीरे धीरे महूँ लोग मन ला, अपन आसपास के कलाकार मन ला, सीनियर मन ला देख के सीखत आत हूँ। बस आगे भी अच्छा करे के कोशिश रही। नहीं, नहीं, आप सवाल का पूरा जवाब दो भाई। ये गलत बात है ताबिर भाई। सीधा से एकदम सीधा सवाल है, मैं बताता हूँ। वो पूछिस क्या कि मम्मी पापा आज भी वही लोग फैसला करते हैं कि आप अब कुछ फैसले आप कर पाते हैं। हाँ, कर मतलब पाते, ये है, आप एला बताओ। हाँ, हाँ, बता दे, करथो, करथो। कोई उदाहरण बताओ कि आप कौन सा फैसला आपने खुद से किए हो, उसको बताओ आप। आज ये ड्रेस पहनना है करके। बस ये तुम्हारा जवाब मिल गया। अरे, एक दो बचे। आप अक्सर जब भी इंटरव्यू बोलते हो तो शुरुआत करते हो, "नमस्कार, मैं कलाकार दीक्षा जायसवाल।" जी। तो ये ला बदलू कि बोलूँ आगे तक? नहीं, मैं आगे, मैं का, जैसे अभी अभी हमन आंसर दे रहे डायलॉग होते नहीं यार, किसे बदल दिया? सबके अपन अपन स्लोगन होथे। स्लोगन होथे। अब बाकी मोला आप मन के दीक्षा जायसवाल, आप मन के बहू बेटी, ये सब में कुछ ना कुछ छूट जाथे, ऐसे टाइप के मोला लगथे। तो सबके अपन अपन आप ला मैं कलाकार मानथों कि मैं डांसिंग भी करथों, मैं सिंगिंग भी कर लेथों, मैं एक्टिंग भी करथों, मैं पेंटिंग वेंटिंग में मतलब जो शौक है वो करथौं, तो मैं अपन आप ला कलाकार मानथौं, हमेशा तक कलाकार ही रइहूँ, सीखत रइहूँ। करके कलाकार। अरे, एक जो अभी सवाल रहिस हे, जब मैं बोली थी कुछ फैसला मैं खुद लेथौं, शादी के फैसला खुद लूँ, पसंद के लड़के शादी करूँ कि माँ बाप पसंद के लगूँ रे, बताओ। नहीं पता मोला। अभी तो शादी वादी उतना दूर तक मोर हावे ही नहीं होय, तो अभी तो 12वीं होय हे मोर, अभी तो 18 के हौं, आजाद होय, फिर कहाँ बांधे के बात करत हो आप मन? अभी तो वोट डाली दिया अभी। ठीक है, चंदू कुछ पूछना है तो स्टारडम के बात कर लो, 2025 के शुरुआत हो गया, पहला पिक्चर है, पहला साल के पहला महीना के, है ना? तो ओखर बारे में आप मन के का कहना चाहो, कैसे शुरुआत हुआ था साल 2025 आप दोनों जन से? मैं तो अपन आप ला लकी मानथौं कि भाई ये साल के पहला शुरुआत में बड़े डायरेक्टर के बड़े फिल्म आथे। हाँ। चलना नहीं चलना वो दोनों सेकेंडरी चीज़ है। देखो, वो तो पब्लिक के ऊपर डिपेंड है। कंटेंट हमन बहुत अच्छा बनाए हन। कई बार होथे बारिश हो गिस तो खेती किसानी चलत हे, तो दिवाली आ गिस तो होली आ गिस, कुछ भी, हमारे यहाँ कुछ भी हो सकथे ना, वो एक अलग चीज़ है। लेकिन आप मोर से अगर पर्सनल सवाल करके मोला कैसे लगत हे, कि मोला बहुत अच्छा लगत हे कि मैं बड़े प्रोडक्शन हाउस के बड़े डायरेक्टर के फिल्म मोर जनवरी में आत हे, एकर से ज़्यादा बड़े खुशी के बात तो का हो सकथे कि आपके अंदर डर जो है कहीं ना कहीं कुछ परसेंट कम हो जाथे। जहाँ अगर आप ला 100 परसेंट डर लगथे, वहाँ पर आपके डर के लेवल 90 परसेंट हो गए कि ठीक है भाई, अच्छा डायरेक्टर के फिल्म करे ना, अच्छा फिल्म करे ना, बेकार परफॉर्म करते हैं तो वो डायरेक्टर एक्सेप्ट करतिस नहीं। हमार परफॉर्मेंस अच्छा होही तभे वो आदमी एक्सेप्ट करे हे। 4 साल के बाद वो आदमी पिक्चर बनाए तो अच्छा पिक्चर बनाए के पूरा कोशिश करे। 4 साल, 5 साल के बाद भैया पिक्चर बनाथे ना, तो अगर ओला अगर ऐसी कोई चिल्लर पिक्चर बनाना रही तो साल में दो पिक्चर बना के फेंक दिया, और ओकर पूरा टीम है ओकर पास, स्टूडियो ओकर पास में, तो आदमी अगर इतना सब्र से पिक्चर बनाए तो अच्छे पिक्चर बनाए होही। मैं पिक्चर नहीं देखे हूँ, अभी आप मन ला बता, पिक्चर स्टोरी लाइन जानथौं, डबिंग में जो देखे हूँ, लेकिन मैं पिक्चर नहीं देखे। लेकिन वो आदमी पर इतना भरोसा है कि वो कोई भी चीज़ से कॉम्प्रोमाइज वो बर्दाश्त करे नहीं। 5 मिनट लेट होथन ना हमन शूटिंग में, हमन ला याद है, 5 मिनट, तो वो हमर मतलब मत पूछो, हमर मतलब डांट देथे वो आदमी। 5 मिनट बोला तो ना, सीटी 2-4 घंटा नहीं। मनोज भैया के अगर आप टचअप करा तो आपके ऊपर सीटी बज गिस, हमन टचअप छोड़ के चल देथन, बोलथन कि भाई वहाँ रिहर्सल होथे, वहाँ टचअप कर देथन। वो आप मन सेट में आओ, तो वो आदमी अपन काम में एकदम पक्का है। अब हम जानथन ये बात ला, मैं दूसरा फिल्म में मोर मनोज भैया के साथ में और पर्सनल व्यवहार ही मोर बहुत अच्छा है ओकर साथ में, तो हम ये चीज़ ला जानथन। तो एकर अच्छा का खुशी की बात हो सकथे यार, इतना बड़ा डायरेक्टर के फिल्म साल के पहला रिलीज होथे, संतुष्ट हन। चलो, अब कुछ पूछना चंदू? बैक टू बैक हॉरर अभी जो है, आज एक किशन सेन के एक और पिक्चर रिलीज हुई से, ट्रेलर रही से, ओकर बारे में का कहना चाहो? डोली लेके आ ओमे भी जिन पिक्चर के, जिन के कुछ झलक दिखाए, एकर बाद दंतेला है, आप मन के पहली हॉरर। हमर पहली भैया, अपन से अपन भैया। 2025 में बैक टू बैक भूतहा परेतवा टाइप के फिल्म आथे, का कहना है आपको? देखो यार, रोमांटिक पिक्चर है, तुमन बोलथो लगातार रोमांटिक पिक्चर आथे, सब झन ला वहू म प्रॉब्लम हो जाथे है। अभी तीन ठो का आथे, तुमन वहू म सवाल पर, अरे खुशी मनाओ भाई कि ट्रेंड चेंज होथे। अलग-अलग, एक अब ट्रेंड चेंज होथे, ट्रेंड चेंज होथे, हो सकथे अगले साल में कुछ कोई काखरो ऊपर पिक्चर, जीवनी पे पिक्चर आना चालू हो जाए, 2026 में बायोपिक आना चालू हो जाए। ट्रेंड बदलत हे तो खुशी के बात है, प्रमोट करो आप मन कि भाई ये साल होने वाला है परेतिन मन के नाम। ऐसे करके कुछ टैगलाइन बनाओ आप मन, है ना, अप्रिशिएट करो। बहुत जरूरी है। और कुछ एक ठन मोर सवाल है जो मैं सबसे पूछा तो यहाँ पे, दंतेला 24 जनवरी का आवत रहिस हे, अब वो आगे बढ़त हे, आपके हिसाब से का 31 जनवरी सही है, 7 फरवरी सही है, 14 फरवरी सही है? आप अपने हिसाब से बताओ, मैं सबसे पूछा तो आपसे पूछा तो। भैया, मैं अपने पिक्चर लेके इतना डर में रहिथों, इतना मोरे पिक्चर के डेट पे कोई आ जाथे, मैं रात भर सोऊँ नहीं, भले रिएक्शन नहीं दूँ, लेकिन आप मन खबर ल पढ़ पढ़ के टेंशन लेत रहिथों मैं घर में। अरे यार, ये फिर मैं का दूसरा के बारे में का विचार दे पाऊँ? लगथे मोर अभी वो सिचुएशन नहीं है कि मैं आप मतलब कोई दूसरा पिक्चर के बारे में बता सकूँ। बस यही चाहते हूँ कि जो भी पिक्चर आए, अगर वो पिक्चर अच्छा है ना, तो वो कभी भी आए, मई में आए, जून में आए, कभी भी आए, अच्छा पिक्चर हमेशा चलथे, ये बोलता हूँ। कोई भी पिक्चर आए भाई, सब ला शुभकामनाएं। मैं तो छत्तीसगढ़, मैं तो ये इंडस्ट्री के अंदर रहिथों, तो मैं यही, बिल्कुल, यही शुभकामनाएं दूँ और यही चाहूँ कि सबके सब ना विवेक से काम लेकर के आए और सबके पिक्चर चले, काबर कि इंडस्ट्री है तो हमन हन, है ना? कोई मत करो लड़ाई झगड़ा, चाहे मोर कोई प्रोड्यूसर अगर काकरो झगड़ा करही, मैं ओला बोलूँगा, "भाई मत करो, अगर वो सेटलमेंट निकल से निकाल लो।" बाकी अब वो कौन से डेट पे आथे, मोला आइडिया नहीं है कि फ्राइडे कब पड़त हे। मोला ज़्यादा आइडिया, मैं आपे मन से, आपे मन खबर पढ़ पढ़ के समझता हूँ कि अच्छा, 14 फरवरी को फ्राइडे है, ऐसे करके। चलो ठीक है, बहुत बहुत धन्यवाद, अच्छा लगे बात करके। और 10 जनवरी के हमन शाम सिनेमा में मिलने वाला हन, है ना? बिल्कुल। बहुत बहुत धन्यवाद, thank you. तो संगवारी हो, अभी बर अतनेच, मिलथन अउ नवा वीडियो के संग। तो मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।